मांडिया चुना ना नुआ मांडिया चुना तो पिठी गल गल होउछि नागर मो पांच गुडी को ना होगे सागरे सागरे एत्ती जा भितर मो माई को कोडा कोन है छेड़ ना ना कोडा को नाया बोरे क्या जुई कूड़ा भिबाई तो जानि पान अरे कूड़ा अरे आंब गछरे आंब नाइ रे फगुडा की पाई माइलो तोर मोर भाप बनाइ रे आखी की पाई माइलो सत्य किया हां सत्य आगा हेलो आलो नहरे कुचिया गातो नहरे कुचिया गातो तनु पातली धरती हाथ में टेका पानी टेका भात अरे पकोड़ा सुबुजी सुबुजी कदली पतर पतला पतला पणस पतर बहलिया धुआ धुई करी रखिछि भेंडिया देबी नाही तते बालिया आलो ए पदो पत्र पांटळ मोर ठाउक पत्र चुआरे पदो पत्र पांटळ ठाउक पत्र चुआरे वर्ष कत हापुड़ा पड़दिलो एबे पानी काढी देबी ठियारे बेसन को टेसन मुग डाल की बेसन ना बेसन ऊपर घियो तू केते डरेले डरी ना रे मो हिंजली काटु जियो हो हेलो ए हां ठेका पर ठेका तू केते बुझेलो बुझी नाइलो ए मुए छत्रपुगा टोका कार क्यों कहतो सुबुजी सुबुजी चुमड़ी भाजिले शिकार दखली बिले खाइला डे अंके तड़े तड़े हो चो भेंडिया माइप करिवा पाई देखिला आ कोन मिछ आलो ए काहाली पत्र नाहालिया ए अंकी दड़ होउतलो गुरी काहाकू दबु तू माहालिया पुणा मांडिया चुना ना नुआ मांडिया चुना तो पिठी गल गल होउछि नागर मो पांच गुडी को ना आलो नाले नाले गला भालू ए बाटीर हल्दी काहाकू दुल जे ए साइल हल्दी हट नाइलो ताकू केन भइना कोनुलो हेरे टुका सुनी जा मो मुंड्रो उकड़ी कर जा मो मुंड्रो जतिकी बाळ तो बौंश जकर जाळ आउ जतिक खोंटा खोंटी तो बौंश करिए दांत काटी आ खाइबु आ सोइबु नाइ कले तो पळेई जिबु चीर की का का कदली पाखरे पका पाट जा कहेला मु तू बडई के माई पमेल जे कुकुर को धरसौ पर्वत शिखरे माना गंगा तो माने लो भीतर पत्री सुनना लो मो बांगिरी मनुष्य न खाई पड़िस फिंगी देली किए बड़ को ए 600 नागर 900 भेंडिया झाकी देली जंग तल को भल अछि ना
ନଈ ଟୋକ ତଳ ଝର ଝର ପାଣି ବହୁଛି ହେଡି ତୋ ସାନ ଭଉଣୀ ହେଡି ଘଇତା ନହେଲେ ଏ ମା ମୋର ହଜାର ଘଇତା ଏଡି ଭାଇ ଆରେ ଭାକୁଡା ଦୀପର ଜଡା କେତେ କହୁଛୁ ତୁ ବଡେ ପେଣ୍ଟ ଭିତରେ ଚଦି ପିନ୍ଧିଛୁ ଖୁମ୍ପି ଦବ ଭାଇ ଚଢେ ଦେଇଥିଲ ଆଲୋ ଏଇ ଗୌର ବନ୍ଧର ପଙ୍କ ଆଲୋ ଗୌର ବନ୍ଧର ପଙ୍କ ନିଜ ମାଇ ପର ମାଇ ପର ରଙ୍କ ନିଜ ଶୁଣ ନିଜ ମାଇ ବହୁ ଆମ୍ବୁଳ ଫଳଟେ ଦିଅନ୍ତା ହେଲା ନାଇଁ ରେ ପୁଅ ହେଲା ନାଇଁ ରେ ପୁଅ ହେଲା ନାହିଁ ଲୋ ଝିଅ ହେବ ନାହିଁ ହେଲା ନାଇଁ ରେ ପୁଅ ଏଡି ଭାଇ କସି ଖାଇଟା ବେଲିରେ ଖଟା ନଚ ନଚଇଲା ନା ଉଠ ଉଠ ପ୍ରାଣ ନା ତମ ଜଙ୍ଘ ବଥେଇଲା ରାତି ଅଛି ମୁଁ ନା ମୁଁ ଯୋଡ ମାଇ ପର ଘଇତା ମୁଁ ଯୋଡ ମାଇ ପର ଘଇତା ତୁ ଏକାନି ସବୁବେଳେ ସେକାନି ସବୁ ମତେ ବେଳ ଥାଉ ତୁ କହିଥିଲ ପାହାଡ ତଳ ମାଣ୍ଡିଆ ଆକୁ ଭାବୁଥିଲି ଗଜ ମିନେ ଯେ ବେଶୁ ମାଇ ଗାଣ୍ଡିଆ ଆଲେ ଏ 15 ମାରର କୋବି 15 ମାରର କୋବି ତୁ 200 ମାଗିଲେ 500 ଦେବିଲ ତୋର ସାନ ଭଉଣୀଟାକୁ ନେବି ହାଇ ଭାଇ ଶୁଭୁଛି ଏଇ ଝଟାକ ଝଟା କୁହ ଚାରିପଟେ ଧୁବୁଳି ଝଟା ଆଉ ଝଟା ଫୁଲା ହବ କି ମଣ୍ଡଳ ରହି ଆଖି ମାରୁଛ ଅୟ ରୁମ୍ କୁ ଯିବା କି ହଉ ଯିବା ଶୁଣ ଶୁଣ ମୋର ପିଠି ଗାଡ଼ି ନାଗିଲାଣି କି ପାହାନ୍ତିଆ କିଲୋଟା କି ଦଉନ କି ଖାଇବାକୁ ମୁଠାରେ ଲିଶୁଣି ଉପରକୁ ଚଢେ ଲିଶୁଣି ଉପରକୁ ନ ଚଢିଲେ ମାଇ ଭାକୁଡା ମୋ ଗୋଡ ତଳେ ଆସିକି ପଡେ ରାତିକି ପଡିଲ ଥା ମତେ ଖରାଳିଆ ଦରକାର ମାଠିଆ ମୋ ତଳକୁ ଲାଜ ଲାଗୁନି ରହି ତଳକୁ ଆଉଛି ଆମ ଗୋଡ ତଳକୁ ଖାଇବା ତୁ ଚାଲ